मुख्यमंत्री भूपेश बघेल मनावत हे अपन 61वां जन्मदिन। ये अवसर म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ राज्यपाल अनुसुईया उइके ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ल जन्मदिन के दिए हे बधाई अउ शुभकामना। ट्वीट करत सीएम भूपेश के स्वास्थ्य अउ दीर्घायु जीवन के करे हे कामना। कोरबा ले इतवारी आवत शिवनाथ एक्सप्रेस के दू कोच डोंगरगढ़ यार्ड म होइस डीरेल। बताय जावत हे कि ये हादसा डोंगरगढ़ तीर रात करीबन 3 बजे के हे आसपास। हालांकि 2 घंटा बाद ट्रेन अपन गंतव्य बर करे गइस रवाना। उहें राहत के बात ये रहिस कि सबो यात्री हे सुरक्षित। महासमुंद पिथौरा राष्ट्रीय राजमार्ग म स्थित टेका मेमरा पेट्रोल पंप तीर लूट के घटना आइस आघू। बाइक म सवार चार लोगन ह धारदार हथियार दिखा के पेट्रोल पंप ले घर जावत हर्ष अग्रवाल ले लाखों रुपया लूट के होइन फरार। सूचना मिलत ही पुलिस मामला के करत हे जांच। राजनांदगांव म पिता पुत्र के अपहरण करइया छह आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। चिचोला चौकी पुलिस ह अपहरण के सूचना म तत्काल पतासाजी कर पिता पुत्र ल आरोपी मन के चुंगल ले छुड़ाइस। अपहरण म प्रयुक्त दू कार ल भी करिस जब्त। कार्रवाई म चिचोला, बागनदी, बोरतालाब डीआरजी टीम, साइबर सेल राजनांदगांव के रहिस योगदान। बालोद ओपन स्कूल गुंडरदेही म निर्धारित शुल्क ले ज्यादा राशि लेवइया व्याख्याता ऊपर लोक शिक्षण संचालनालय ह करिस कार्रवाई। मामला म व्याख्याता कोमल सिंह कुल्हारे ल करे गइस निलंबित। निलंबन अवधि म कार्यालय जिला अशिक्षा अधिकारी मुख्यालय करे गइस नियत। जांजगीर चांपा म सोमवार देर शाम एक नवविवाहिता के संदिग्ध परिस्थिति म होइस मौत। घटना हसौद थाना क्षेत्र के मुड़पार गांव के हे। शव म गला घोंटे के हे निशान। मृतिका के पति घटना के बाद ले हे फरार। मइके वाला मन ससुरार वाला मन ऊपर बेटी के हत्या के लगाइस आरोप। पुलिस करत हे जांच। स्वाइन फ्लू ले एक महिला के होइस मौत। सांस लेहे म तकलीफ के चलत बुजुर्ग महिला ला रायपुर मेडिकल कॉलेज के डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल म कराए गए रहिस भर्ती, जिहां इलाज के दौरान महिला ह तोड़िस दम। छत्तीसगढ़ म स्वाइन फ्लू ले अब तक चार मरीज के हो चुके हे मौत। कोरबा विकासखंड पोड़ी उपरोड़ा के ग्राम पनगवा म डायरिया ह पसारिस पांव। उल्टी दस्त ले आदिवासी दंपत्ति के होइस मौत। डायरिया ले पीड़ित 10 ग्रामीण ला पोड़ी उपरोड़ा अउ पसान के सरकारी अस्पताल म कराए गइस भर्ती, जेमा दू के हालत हे गंभीर। ग्रामीण के मुताबिक गांव म पानी के नइ हे सुविधा, लोगन नाला के पानी पिए बर हे मजबूर। अउ भिलाई पावर हाउस ओवरब्रिज म रात 8 बजे चलत कार म अचानक लगिस आगी। कार म बइठे तीन लोगन तुरंत उहां ले उतर के सेक्टर 1 कति भागिन। प्रत्यक्षदर्शी के मुताबिक कार म अचानक सामने ले उठिस धुआं अउ पूरा जल गइस कार। बलौदाबाजार के ग्राम करही बाजार म आदिवासी दिवस मनाए गइस, जेमा बिहनिया ग्राम खैरा के देवगुड़ी ले मोटरसाइकिल रैली के संग सामाजिक लोगन मन पहुंचिस करही बाजार। बाजार चौक म बड़े आयोजन के तैयारी करे रहिस। कार्यक्रम म सुआ नृत्य सहित सांस्कृतिक कार्यक्रम के भी आयोजन रखे गइस। कार्यक्रम म सांस्कृतिक नाचा ल देखे बर 500 से 1000 के संख्या म पहुंचे रहिन लोगन। सामाजिक लोगन अउ गांव वाला मन भारी संख्या म रहिन उपस्थित। बिलासपुर श्रीपत कन्या हायर सेकेंडरी स्कूल रसायन के व्याख्याता डॉक्टर गीता प्रजापति ह बनाइस इतिहास। पाछू 25 साल ले भारतीय प्राचीन सिक्का अउ नोट के संग अलग-अलग 40 देश के बैंक नोट अउ 62 देश के सिक्का के करे हे संग्रह। नोट अउ सिक्का ला एकत्रित कर पाना नोहय कोनो सहज काम। भारतीय अउ ब्रिटिश काल के नोट अउ सिक्का हावय शामिल। शौक ला दे डालिस जुनून के रूप। 25 साल ले शौक ला प्रदान करथे मूर्त रूप। वर्तमान म बिलासपुर मुद्रा परिषद के अकेल्ला महिला संग्रह अपन आप म एक बड़का उपलब्धि ले डॉक्टर गीता महिला मन बर बनिस गौरव। मुद्रा परिषद के हवय उपाध्यक्ष, कई बार प्रशस्ति पत्र अउ ट्रॉफी ले हो चुके हे सम्मानित। कोविड के तीसरा डोज महाअभियान ल मिलत हे सफलता। प्रिकॉशन डोज लगवाए बर लोगन मन बढ़ चढ़ के लेवत हे भाग। पहला अउ दूसरा डोज के बाद बूस्टर डोज लगवाए बर लोगन मन म आइस जागरूकता। गांव, गली, मोहल्ला मन म स्वास्थ्य कर्मचारी, आंगनबाड़ी कार्यकर्ता, मितानिन सहित सब्बो कर्मचारी जनता मन ल करथे अलर्ट। दू दिवसीय वैक्सीनेशन महाअभियान ल मिलिस अच्छा प्रतिसाद। टीका लगे के बाद स्वास्थ्य के प्रति सचेत ग्रामीण मन के चेहरा म देखे ल मिलिस मुस्कान। 24 अगस्त के मुख्यमंत्री आवास घेराव कार्यक्रम म जादा से जादा संख्या म जाय बर निपनिया मंडल भाजपा युवा मन से करिस अपील। भाजपा युवा मोर्चा के द्वारा बेरोजगार मन ला रोजगार देहे अउ 2500 रुपया बेरोजगारी भत्ता देहे के मांग ल लेके लगातार जिला सहित प्रदेश स्तरीय आंदोलन करत हे। 24 अगस्त के रायपुर म मुख्यमंत्री आवास घेरे के तैयारी करत हे। मंगलवार के निपनिया मंडल के द्वारा कार्यक्रम म शामिल होय बर आह्वान करिस। उक्त जानकारी जिला कार्यकारिणी सदस्य दीनबंधु देवांगन द्वारा दिए गइस। दंतेवाड़ा के सिटी कोतवाली क्षेत्र म आमने-सामने दू बाइक के होइस टक्कर। हादसा म बाइक सवार एक युवक के मौका म ही होइस मौत, जबकि दूसरा युवक गंभीर रूप से हे घायल। घायल युवक के जिला अस्पताल म चलत हे इलाज। दंतेवाड़ा के कटेकल्याण थाना क्षेत्र के एक नक्सल प्रभावित गांव म कच्चा सड़क के बीचों बीच एक युवक के मिलिस शव। शव के हाथ पैर म बंधाए हे रस्सी, संग म शरीर म हे चोट के निशान। फिलहाल नइ होए हे शव के शिनाख्त। पास म एक पर्चा भी मिले हे, जेमा लिखे हे के मुखबिरी के शक म मारे गए हे बुधराम। फिलहाल पुलिस मामला के करत हे जांच। राजधानी रायपुर के चंगोरा भांठा इलाका ले रायपुर रेल मंडल के कमांडेंट संजय गुप्ता के नेतृत्व म आरपीएफ ह एक टिकट दलाल ल करे हे गिरफ्तार। रायपुर स्थित ऋषभ कंप्यूटर शॉप म दबिश दे के दुकान के संचालक ऋषभ देवांगन चंगोरा भांठा के पास ले एजेंट आईडी के आड़ म पर्सनल यूजर आईडी ले रेलवे के ई-टिकट के अवैध व्यापार म रहिस संलग्न। बेमेतरा म दू सग बहिनी के अचानक हो गइस मौत, जहरीला जीव के काटे से मौत के आशंका। मामला थाना खमरिया क्षेत्र के अंतर्गत अवैया ग्राम श्यामपुर कांपा के हे, जिहां दू सग बहिनी अपन घर म परिवार के संग सोए रहिन जमीन म। एही बीच बड़े बहिन रात करीबन 1 बजे उठिस अउ घबराहट के करिस शिकायत। माता पिता ह समझा बुझा के सोवाइस। बिहनिया देखिस त हो गए रहिस मौत। उहें छोटे बहिनी के इलाज के दौरान होइस मौत। गौरेला पेंड्रा मरवाही के पेंड्रा ब्लॉक के ग्राम पंचायत भवन कुड़कई सचिव मन के शराबखोरी के बन चुके हे अड्डा, जिहां खुलेआम पंचायत भवन म शराब पियत सचिव के वीडियो होवत हे वायरल, जेकर बाद कुड़कई उप सरपंच सोनाबाई कश्यप ह कलेक्टर अउ पेंड्रा थाना म कराइस लिखित शिकायत। बालोद के गुरूर वन परिक्षेत्र म हाथी मन के आतंक नइ लेवत हे थमे के नाव। आए दिन हाथी मन के उत्पात मचाए के घटना देखे अउ सुने ल मिलत रहिथे। एक बार फेर बीच सड़क म लोगन के रास्ता रोक खड़े हो गइस हाथी, जेकर बाद डर के मारे लोगन अपन गाड़ी ल छोड़ होइन दूर खड़े, जेकर बाद सड़क म खड़े गाड़ी ल हाथी ह धक्का मार के गिराइस, जेकर वीडियो भी आइस आघू। बिलासपुर रेंज के कई थाना चौकी म जब्त 4 टन ले जादा गांजा ल बालको कोरबा के विद्युत संयंत्र म करे गइस नष्ट, जेला कोयला के संग मिला के विद्युत उत्पादन म उपयोग लिए गइस अउ लगभग 5 मेगावाट बिजली ये मिश्रण ले करे गइस उत्पादित। एकर अलावा दूसरा नशीला पदार्थ ल भी जला के करे गइस नष्ट। छात्र छात्रा मन के सुविधा ल ध्यान म रखत हुए एक बार फेर बिलासपुर विश्वविद्यालय बिलासपुर ह एडमिशन के तारीख ल आघू बढ़ा दिए हे। पहिली एडमिशन के अंतिम तारीख लेट फीस के संग रहिस 26 अगस्त, जेला आगे बढ़ात हुए 20 सितंबर तक कर दिए गए हे। कमला नेहरू महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर प्रशांत बोपापुरकर ह जानकारी देवत बताइस कि एक बार फेर रिक्त पड़े सीट खाली हे। जेन छात्र छात्रा मन कोई कारणवश एडमिशन नइ लिए हे, वो ऑनलाइन आवेदन करके फार्म भर सकत हे अउ अपन पढ़ाई जारी रख सकत हे। छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन के आह्वान म छत्तीसगढ़ राज्य के सब्बो 52 विभाग के कर्मचारी अधिकारी अनिश्चितकालीन हड़ताल म जाए ले कार्यालय म तालाबंद के स्थिति अउ शासन के कामकाज होवत हे प्रभावित। महंगाई भत्ता अउ किराया भाड़ा सहित अपन दू सूत्रीय मांग ल लेके एक बार फेर कर्मचारी अधिकारी फेडरेशन संघ ह अपन सरकार के खिलाफ हल्ला बोल दिए हे। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।